ताले पदटे पुष्प तोलिबा हां असला सजनी निवा हे हे गुंजबानु फूला तोलिया तोलिया निवालो मोर कान्हा को जे मोंडा इवास जानिलो कान्हा कुले बृंदावन को तो जीवा बृंदावन को तो जीवा बृंदावन को तो जीवा बृंदावन जाई फूला तो रीवा फूला तो रीवा मन आनंद रे बोलू जीवा जानिलो ताहले पे ललिता टुटे विदाय नै चली जिबा हाँ ललिता को तो डाक विद्या नब आ कोन सजबाज हेडी चल ए से तो पूरा रेडी ऊपर रही सज बाजा टिके हवानी किंदी पळे आम हम हाँ इटा को ना मो सजबाज हे सजई दे ललिता हेलो नानी ओ हेलो आखिरे काटी फाटी देलो ना हम सजई दे ललिता हे हे आ कोन मौसमी अछि आउ आसिला मौसमी आ नाही ए ठंडा पड़ी गलाणी करी मते बहुटी एलो सजई दे ललिता कोरी मोते बाहुटी एलो सजई रे ललिता कोरी मोते बाहुटी एलो सजई रे ललिता ए करी मते बहुटी एलो सजई दे ललिता कोरी मोते बाहुटी एलो सजई रे ललिता ए जीवी मोहि वृंदावन देवी मोहि वृंदावन ए जीवी मोहि वृंदावन देवी मोहि वृंदावन ए तळे पे कुसुमवन आलो सखी ताले तुमे माने समस्ते आसी छ त इला हमें 1600 गोपी आसी जाऊ आलो सखी हां ताले आ भय करबानी जिब्बा हां किलो टंगाई थले कोन भय करबो की हां हसा गजा मुगाविता जा हसल बौला इला बौला छिडा आछन पछ करे ए पुष्प उद्यान को जीवा जा जा होई सर्वे मेल असो असल पतळा ससी ए फूल तोळीबा होइला खुशी असो असल पतळा ससी जा ए फूल तोळीबा होइला खुशी ए करिले उच्छार हां हे सुण सखी मोर ए करिले उच्छार हे सुण सखी मोर ए बाट गाली बेनंद दुलाल खाली मकर मते पतळा बोली डाकू तो हेलो मो दियर खाली हलसी दे दे मते कलेनी एमदी किलो तो दियर हलसी दउनला ना तू जानी पानु छतुआ गुंड आशा गजा मुगामिता असला बौला सगदा मुगा बिंदा असला बौला असला मुगामिता असला बौला सगदा मुगा बिंदा ओला बौला उद्यान को जीवा ईश्वर बेळ
सखी हाँ तुमे जानी छ हाँ ना। आमे हेले 16 सहस्र गोपी हाँ तेणु करी एबे ललिता सखी न आसिले आमे कोन आगो को जाई परिबा आउ ललिता सखी जिबाकू अछि ललिता सखी बे आगरे देख आलो सखी ललिता तोरा ठीक अछन से हेले दुतिका हाँ एबे आसीबे ललिता ललिता हाँ एतो नेला ललिता दुतिका ठारू हाँ ललितार स्टाइल टा टिके अधिका ना तेणु करी से रोमांटिक झियो हाँ से कोन एमिति सेमिति आसीबे आउ रुमाल नाही हला से आजे मेन साथी आलो सखी ताले गोटे वाद्य बाजिबो सिना मो सखी आ आसीबे कोन म आ कोन एमिति सेमिति आसीबे ना किलो ना आला टांगे सखी ओ बजाउ न ल ना बचालो से हेलिकॉप्टर जीवनी बाड़ा आला सखी मौसा हम बाले भूसा पड़े चली पारुनी आउ हेलो विशाखा ओए तू तो कौन भांगी जाइछि तो गोड़ हेलो विशाखा रो भांगी जाइछि ना से फूल तथापि से उत्पत्त होउछिलो हला नानी ओए हला आमे जहा फूल तोलिबा हां हेलो विशाखा मो बाईयानीटा तू मो धनटा इठी जे गलु तू भलो नाचिबो ए तमे नाचिबो पछ पछरे कढ तोलिबो नाही मो ललित दुतिका नाचिबो एठी जा नाचिबो भितर पसिबो ना आमे फूल तोलिबो पछरे तमे कढ तोलिबो हम नहल टकर पत्थर हे सम संग बुलालो असम संग असम संग बुलालो असम संग बुलालो संग बुलालो असम संग बुलालो असम संग बुलालो फूल तोଳି ଯିବା ସଚଞ୍ଚଳ ସଚଞ୍ଚଳ ଏ ଦେଖ ବେଳ ହେଉଛି ଉଛଳ ସଚଞ୍ଚଳ ଦେଖ ବେଳ ହେଉଛି हेलो सखी ओले तुमे जदि डेरी करिबो सब के थरी जीवलो सखी कोन सरी जी हम ए सखी तमे डेरी करबो हां ना फूलर भ्रमर बसी जीवो सब अई थाए जम्मारु डेरी कर नाही सखी टिके गहना बना भीतर को जिबालो सेठी न भलो भलो फूल फुटी छी ओ जो तळ माले कोदा फूल हाँ। हला तळ माले कोन फूल अछि ना बोदा खाइ दिस ए तमे जानि न एटा जो पूर्णमी की सब तोली देछंती हां तले चली जिबा टिके गहना बना चला भीतर को चला ए पसंदी गहना बनालो हे तोळती कुसुम बनो पसंदी गहना बनालो तोळती कुसुम बनो ती गहना बनालो तोळती कुसुम बनो पसंदी गहना बनालो तोळती कुसुम बनो जत चांगुणा भरी नबना गरी आले सखी तुमे कोन कोन तोली लकिलो इला प्रभुଙ୍କ पाखକୁ ଯେତେବେଳେ ଯିବା हेला याले भलो भलो पुष्प गंडे तोलिबा फुला मत डेंगे हेउची मेन ताकू पचार आले सखी ओ तुमे डेंगई सखी हां कोन तोली लकिलो
लो କିଲେ ମୁଁ ତ ଟଗର ଫୁଲ ଗଣ୍ଡି ତୋଳିଛି ଆଉ କିଲୋ ଟଗର ଫୁଲ କଣ କରିବୁ କି କିଲେ କୁଷ୍ଠ ହେଲେ କଳା ହଁ। ଟଗର ଫୁଲଟି ହଉଛି ଧଳା ଧଳା ଏଇ ଫୁଲଟି ଦେଲେ ତାଙ୍କୁ ଭଲ ମାନିବ ଏ ବଢିଆ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯିବ ହଁ ଆଲୋ ସଖୀ ତାହେଲେ ଗୋଟେ ଫୁଲ ତ ହଁ ମୁଁ ଗୋଟିଏ ପକାତେ ତୋଳିବି ଆଉ ହଁ ଏ କିଆ କେ ତ କୀଟ କରलो ଏ ଛୁରୀ ଓ ନା ନାगे ଛୋର ବାଦ୍ୟ କଣ ଆସିବ ଆଲୋ ସଖୀ ତମେ ଯଦି ଏମିତି ଫୁଲ ତୋଳିବ ହେଲା ଆଉ କଣ କିଛି ରହିବ କିଲୋ ନାଇଲେ ଅଧା ଆଦି ତ ହେଇଛି ଫୁଲ ହେଇନି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଉ ହଁ ହଁ ତାହେଲେ ଆଲୋ ସଖୀ ହଁ। ତୁମେ ଜାଣିଛ ମୋର କାହ୍ନାକୁ କେଉଁଠି ଦରକାର ତୁମେ ଜାଣିଛ କିଲୋ ମୁଁ ଜାଣିଛି ଜାଣିଛ? କିଲୋ ତମ କାହ୍ନା ପାଇଁ ବିଛୁଆତିଆ ବାଇଗଣ ହେଲେ ହେବ ତ କି ଓଲୋ ହଉନି ଲୋ କିଲୋ କମ ଷ୍ଟାଇଲରେ ନାଚିବେନି ହଉନି ଏଇଟା ବାଇରାଣୀ ସକିତା ଆଲୋ ସଖୀ କହିଲ ତମେ ଜାଣିନ ଆଜି କୋଉ ଫୁଲ ତୋଳିବ କୋଉ ଫୁଲ ହେଲା ଲମ୍ବା ଫୁଲ କିଲୋ ଲମ୍ବା ଫୁଲ ହେଲେ କୋଉ ଫୁଲ ହେଲା ଦୁଦୁରା ଫୁଲ ତୁର ଶିବଙ୍କଠି ଲାଗେ ହଁ ଏଇଟା ଶିବଙ୍କୁ ଦବ ଆଲୋ ସଖୀ ଓଲୋ ତୁମେ ତ ଏତେ ଫେଣେଇବ ହଁ ଆଉ ଆମ ବରା ଫୁଲିବ କେତେବେଳେ କିଲୋ ବୁଝିଲେ ହଁ ହେଲେ ଆଜି ଏଇ ହରିଙ୍କି ପାଇବେ ଏ ହରଙ୍କୁ ପୂଜିଲେ ହରିଙ୍କି ପାଇବା ସତ କଥା ଆଉ। ଏଇଠି ଧନ ଏଟା ହେଲା ଶୀତ ଦିନ ହଁ। ତେଣୁକରି ତମେ ଯେତେ ଫେଣେଇବ ବରା ଜମାରୁ ହବନି ଭଲ ଜିରା ଟିକେ ଦେଇଥାଅ ହଁ ତେଣୁକରି ସଟରା ଉପର ଟିକେ ତୋଳିବା ହେଲା ଏ କିଆ କେତ କୀଟ କରଲ ଏ ଛୁରୀ ଓ ନା ନାगे ଛୋର ଛୁରୀ ଓ ନା ନାगे ଛୋର ଛୁରୀ ଓ ନା ନାगे ଛୋର ଏ କିଆ କେତ କୀଟ କରଲ ଛୁରୀ ଓ ନା ନାगे ଛୋର ଛୁରୀ ଓ ନା ନାगे ଛୋର ଛୁରୀ ଓ ନା ନାगे ଛୋର କୋଣ ମଲି ଫୁଲ ବାସ ଯାବାସ ହୋଇ ହରସଲ ହେଲେ ନାନୀ ହେଲେ ଛାଡ ଟାଇମ ତ ସଡ ଗୋଟେ ସମ୍ବଲପୁରୀ ବଜେଇଲା ଓଲା ଟିକି ତାଟି ତାକା ଟିକି ତାଟି ତାକା ଟିକି ତାଟି ତା ସାବାଇଶ ଆଲୋ ସଖୀ ମାଲ ଭାଙ୍ଗିଯିବ ତୁମେ ଜାଣିଛ ଓ ଏବେ ଯେଉଁ ପୁଷ୍ପ ତୋଳିଛ ହଁ ସେ ପୁଷ୍ପରେ ମନ ଶାନ୍ତି ନାହିଁ ତମ ମନ ଶାନ୍ତି ନାହିଁ ଆଉ ଗୋଟେ ଫୁଲ କିଲୋ ତୋଳିବା କଥା। ମୋ ସଖା ଶାନ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ମୁଁ ସେଇ ଫୁଲ ଦରକାର ମୋର ଆଲୋ ସଖୀ ହଁ ତାହେଲେ ଆଉ ଗୋଟେ ଫୁଲ ତୋଳିବା ଆଉ କୋଉଟା ତଳେ ଏ କୃଷ୍ଣ କଗଳା କୁମାର ଏ କୃଷ୍ଣ କଗଳା କୃଷ୍ଣ କଗଳା କୁମାର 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 ଶିବ ସଜନୀ ଅତି ମଞ୍ଜୁଳା ଏବେ କଦମ ଫୁଲ କୁତଳା ଅତି ମଞ୍ଜୁଳା ନାନୀ ଏଇଟା ତ ଲାଷ୍ଟ ବାଦ୍ୟ ଆଉ ତାପରେ ଦେଖିବା ବୋଲେ ତା ଧେଇ ଧେଇ ତା କେ ଥିନିକି ତା ଧେଇ ଧେଇ ତା ଆଲୋ ସଖୀ ହଁ ତୁମେ ଜାଣିଛ କଣ ବା ସେଇ
ଇଲା ମୁଁ କାଳିଆ କାହ୍ନାକୁ ହଁ ଯେତେ ଫୁଲ ଦେଲେ ବି ହଁ। ତା ମନ ଶାନ୍ତି ହେବ ନାହିଁ ଲୋ ସଖୀ ଇଲା ତ ଆଲୋ ଇଲା ସଖୀ ତାକୁ ତୋଳିଲେଣି ଆମେ 16 ସହସ୍ର ଗୋପୀ ହଁ ଇଲା ତାକୁ ଲୋଡଟେ ହବ ଆଲୋ ସେ ଆଉ ସଖୀ କେନ୍ଦୁ ବୋଲିକି ନେଇ ପାରିବନି ହଁ ତାହେଲେ ବଡ ଗାଡି ଆଣିଛନ୍ତି ଯେ ଏ ବଡ ଗାଡି ଆଣିଲେ କଣ ହବ? ବହୁତ ଗୋଟେ ଫୁଲ ତୋଳିଲେ ଅନ ଏ ଟଙ୍କାକୁ ଡୋଲିଟେ ଫୁଲ ନ ଦେଲେ ପାଇବନି। ନାଇଁ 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 ତାହେଲେ ଅଭିରାମ ପରମହଂସ କରମଳା ଠାକୁର କଣ ପଦଟି ପ୍ରମାଣ କଲେ କଣ ପ୍ରମାଣ କଲେ ଗୋଟେ ପିଇସି ନା ଗଣ୍ଠିଆ ମାଳ ବିନା ସୂତ୍ରରେ ଏ ହୋଇଛି ଗୁନ୍ଥା ଏ ସେ ମାଳକୁ ଗଳେ ପିନ୍ଧନ୍ତି ପ୍ରଭୁ ଜଗତ ଜିତା ଅଭିରାମ ବାଇ କହଇ ମନେ ପଡୁଛି ମୋର କୁ ଚାହିଁଲେ ନିଜେ ମାୟା ସଂସାର ଆରେ ଧନ ତାହେଲେ ଜୀବ ପରମ କେତେବେଳେ ଅଲଗା ହୁଅନ୍ତିନି ନାଇଁ ନାଇଁ